राबड़ी ए न्यू कह दांदा तै खा ले। Our new ना बेरा, राबड़ी की तो घूंटे भरी जा करे हैं। किस तै बोलै है? आँख मिला के बात करया कर, न्यू नीचे के मैं दिखूं सूं तनै? क्यों, आँख मिला के बात करण नै तू खागी मन्नै? हर राही भर जांदी, तू छेड़ै क्यों है? ओहो, इब बेरा पाट्या के दर्द कित उठ रह्या सै, हैं? इस दर्द का इलाज भी है मेरे धोरै, कहवै तो कर द्यूं। यो दर्द का इलाज तो तेरे पै ना होवै, ये तो मन्नै ही करणा पड़ेगा। अर अपणा आराम तै घर नै चली जा। क्यों पंगे लेवै? तू तो घणी वैदनी पक्कड़ है। तू घणी नहीं वैद पक्कड़ है। बुढ़िया, अपनी उम्र देख ले। मैं गूंठा दे के और मार दूंगी। और घर क्यां नै लास भी नहीं पाओगी, कदे बाहर होत रह। अच्छा, मन्नै मेरा हाथ पैर कोन्या, अक मेरा पैर में जूती कोन्या? ए, तू नू ना सोचै अक बुढ़ी है और कुछ ना कर सकै। तन्नै जाड़ां तळै दाब जांगी और डकार भी नहीं ल्यूंगी। हराम का अलख तै नीचा ना उतरया करै बुढ़िया, अर वा जमीन तो म्हारी सै, म्हारी रहेगी। एक बात नै कान खोल के सुण ले, हराम का नहीं है वो, म्हारा अपणा है, म्हारी अपणी जमीन नै लेके रहवांगे हम। वो तो टेम बतावेगा किसका है और कौन बरतेगा। अर जा, तेरी जिसी का मुंह ना लाग्या करती मैं। जा, जा, मुंह लागणा भी कौन चाहवै है? डरदी भाजै क्यों? टक्कर ले आ के, जै हिम्मत सै तो। मेरा मुंह मत ना लागै तू, मैं डरती कोनी तेरे जिसी तै। यो गाम राम देखै सै, इस गाम की बहू सूं, कान कायदा जाणू हूँ, बेशरम। हाँ, गल में लत्ता गेर की, सै शर्म तेरै। बाबू। हाँ बेटा। नौराम के करै है? मैं आ गया था बेटा घर तै, मैं डांगरां नै संभाल आऊँ। अच्छा, हाँ। ठीक सै बाबू, पाणी का वार सै आज, जो नदी के सार आळे किल्ले हैं। अच्छा। बस मैं कस्सी लेण आया हूँ, मैं जाऊँ ही। सुण बेटा, कस्सी ले जा, अर उड़ै वो पावैगा रोहतास, अर रामफल का इतना ठंडा खून नहीं सै, साळे मिल जा ना, उड़ै काट के दाब दिए बाप बेट्यां नै, समझ गया ना? बाबू, पिछली बार भी तन्नै रोक दिया था। उस दिन तो बेटा मैं किसे शर्म के कारण रुक गया था, लेकिन आज, आज तेरी खुली छूट सै, उड़ै काट के दाबिए साळ्यां नै। ठीक सै बाबू, आज चाहे धरती पै वे नहीं और चाहे आज मैं ही नहीं, जमीन तो म्हारी होके रहोगी वा। तन्नै बेटा इस धरती पर रहणा सै, वह धरती पर तक होणे सै। अर तेरे पाछै यो तेरा बाप खड़्या सै, अब तेरा बाप। हाँ जी, बाबू ठीक कहण लाग रहे सैं। इतनी हिम्मत दियां पाछै तो कसर छोड़नी ही नहीं चाहिए। ऊँ भी घणे दिन जी लिए वे, इब तो उनका ओड़ आणा ही चाहिए। ठीक है भागवान, यो म्हारा पुराणा खानदानी बैर सै। इब यो बैर मिटाण का आखिरी सही टेम आ लिया सै। बस आज बाबू तोड़ होके रहोगा। जा बेटे, कर दे साळ्यां का नाश। बाबू, घणे है ना बेशरम माणस सैं ये, ये मान क्यों ना जाते? अगर जमीन छोड़ देंगे तो जिंदगी बची रहेगी। बेटा, वह मान जा तो रोळा ही ना खत्म हो जा, पर वह मानण के सै नहीं बेटा, सै नहीं। और वा जमीन, वा जमीन एक लाश मांगै है, लाश, फिर मानेंगे वह। ठीक कहो बाबू, कोई ना, लाश भी बिछ जाएंगी। जब के करेंगे, के मिलेगा, के मैं ना मिलणा उननै। जमीन तो म्हारी सै अर म्हारे धोरै ही रहेगी, म्हारे बाळक बरतेंगे इस जमीन नै। हाँ बेटा, इस पै तो लाठा बाज रह्या सै, भतेरे दिन उननै हड़प लिया म्हारा, लेकिन इब, इब हम नहीं हड़पण द्यांगे। ले भी हो गया टाइम और पाणी काट ली। रहो, तेरी हिम्मत कुकर होगी आड़ै नाका खोलण की? के बोले है? हैं? सुणी कोनी तन्नै? सुणी कोनी? मन्नै सारी सुण गई, अपणा रास्ता देख। साळा का मारूंगा यो। इस किल्ला का पाणी किसका है? किसका है? किसका? जमीन किसकी है? और धक्का मारो तू मेरे। अरे जमीन किसकी है? जमीन किससे की है? म्हारी जमीन है। मैं बताऊं, मेरा हाथ तै तेरी मौत लिख रही सै। चुपचाप चल्या जा। अरे कस्सी मन्नै दे दे, मैं खोल लूंगा पाणी यो। तै खोल लेगा परे नै, पहले मैं तन्नै देखूंगा। और तेरी इतनी हिम्मत रै, तेरी। अरे, अरे डटो भाई, डटो, डटो। अरे डटो, लड़ाई नहीं करते भाई, रुको। अरे रुको, अरे डट जा भाई ना। अरे काका, तू बीच में ना आ जाइए। है बावळ्यो, इतने समझदार हो के our new रोले करया करे रे। तू है ना अपना काम कर ले रामचंद्र, और आज इसको मैं जान लेके छोड़ूंगा इसकी। अरे मान जा बेटा, अरे टिक जा, खड़े, अरे जाओ, चलो नून। अरे तमने सोचनी चाहिए, या धरती आड़े धरी रह जाएगी, के लेके जाओगे? या जमीन खानदानी म्हारी सै, अर इसकी हिम्मत कुकर होगी कुत्ता का बीच की। फालतू ना बोलिए, बीच में तो पाड़ दूंगा तन्ने उरे। तू किम्मे ना करेगा, एक मुक्का में। भाई डटो, किमे बड़े छोटे की इज्जत करो। अर जमीन भाई चाहे थारा इतना रोला सै, तो कानूनी केस लड़ लियो। ऊं क्यों लड़ मर के मरण नै हो रहे हो तम? लड़ लें केस भी, अर के केस में आओगा, जमीन तो म्हारी सै या। और तू कित्ते चले जिए, सारी जगह पे यो चाले है, और रुपया की कोई कमी कोनी म्हारे पे। हाँ रे, डट। और तन्ने चाहिए तो तू भी बता दिए, लेकिन इस जमीन कानी लखा ना जिए। मैं साला घेटी बीच के मार दूंगा। अरे डट जा आज भाई, तो बढ़ गया। आज पाछा इस किला में देख भी गया। जा तू घर ने। सर पाड़ दूंगा। कुछ नहीं करेगा तू। कायर हो तुम, कायर। ले जाओ ते। तेरे बाप, तेरा बाप आज तक कुछ ना होया म्हारा, तू के करेगा? जा ना बाप, मेरा बाप तक ना जाइए। और मेरे बाप की बात भूल गया के? 70 टाके आए थे सर में। अरे वो टेम न्यारा था, थम बच के लिकड़ गए। मेरा बाप पे एकला पै वार करया था, थम 10 जने थे। अरे ईब तेरे घर के ना हाथ भी नहीं पावेंगे। भली बात तो इस किला तै लिकड़ जा, ना ठीक नहीं रहेगी आज। अरे ईब इस किला में तो तेरी लाश जाएगी। अरे लाश मेरे ने किसकी जाओगी? ये तो मैं अरे, अरे तुम किमे समाई कर लो ना, लड़ मर के मरो। अरे जा नू ने, चल रे छोरे। चले जा उरे तै। चल। ले जा रामचंद्र इसने, इसकी मौत पुकारा दे रही इसने। रोहतास गेल पंगा, उसने नू कोन बेरा कितना महंगा पड़ जाएगा। और म्हारे किला पे वो कब्जा करना चाहवे, नू कोन बेरा उसने यो कब्जा तेरी मौत की निशानी बन जाएगा, मौत की निशानी। तलाकी, तू इसा अलग कालजा तै बैठा, छोरा तड़का ही लिकड़ के गया था, अर इब ती ना आया सै। मेरा तो एक हाथ कालजा खड़ा हो रहा है। तू चिंता ना करे, शेर जाम राख्या नू शेर है। शेर तो जाम राख्या सै, पर उन दुश्मना पर भरोसा नहीं कर सकती मैं। मन्नै गेली जाना चाहिए था। मेरे सामने उस दुश्मना की कोई औकात कोनी। उन्हें नू बेरा रोहतास है ना, रोहतास है, तमने मट्टी में मिला देगा, मट्टी में। और मेरे छोरे कानी आंख उठा के देख ले, इतनी हिम्मत। ये गादड़ है मेरा, के गादड़ है। यो आ गया मेरा शेर है। सन्नी, तू ठीक सै? हाँ माँ, मैं तो ठीक हूँ, लेकिन आज पड़ोसी बीच में नहीं आते ने, तो उन साला की नाड़ तार देता मैं। अरे तो तू क्यां की बाट देखा था? तारी क्यों ना? आज तो तार के आनी थी। माँ, रुका कोन था मैं, या कस्सी दिखे ने, या खून की लाल होनी थी आज। अरे हरामजादे, तन्ने तो मेरा दूध लजा दिया। माँ, तेरा दूध जो मन्ने मेरी रगा में दौड़े है, इसका मैं असर दिखाऊंगा जरूर। और उसकी नाड़ की कह है, उसके तो टुकड़े भी नहीं मिलेंगे। माँ, बदला लेके आऊंगा मैं। शाबाश बेटा, यो छो नुई कायम राखिए, यो टेम आवेगा बदला लेने का। आज जिस दिन टेम आवेगा, नू धाड़ मारिए कि दुश्मन नू कांप जा, सोचता रह जाए कि क्यों हो गया थारे सागे यो। बाबू, तू देखता रहिए, और गांव वाला भी देखेंगे। अगर उनकी इसी मौत देऊंगा, पूरा शहर नू खड़ा देखेगा। शाबाश मेरे शेर, मान गए तने। सही कहा है, इस कालजा में शांति जिद्दे पड़ेगी, जिद कोई ना कोई उनकी लाश गल लेगी। आगे के? के हो गया? छो में दिखो, किसे ने किम कह दी के? अरे हमने कौन के कह सके सै, पर आज तो जमा नाश होंदा होंदा रह गया। जै वो अड़ोसी पड़ोसी बीच में ना आंदे, आज साला ना धरती में गाड़ देंदा उसे जमीन में। फेर उन गेल किमे लड़ाई झगड़ा हो गया के थारा? वो सन्नी नहीं मानने। हजार बार समझा राखी है भाई, अपणा काम तै काम राख्या करो, पर ना, इनके भी एडियां तले ना आग बली रहवै सै। आज के कर दिया उसने? वो है पाणी का रोला भागवान, जो रोड के सारा आधा किल्ला लागे सै, वो रोला म्हारा तो सदा तै चलदा आया। अर यो रोला उस दिन खत्म होगा, जिस दिन इस रोहतास की वंश बेल इस धरती पर तै खत्म हो जाएगी। बेरा ना वो दिन कद आवैगा। मैं तो रोज मंदिर में जाके माथा टेकूं हूँ, कद सी इनकी अर्थी उठेगी अर हम लाडू बांटांगे। आवेगा, वो टेम भी बहुत तावला आवेगा भागवान। आवेगा, वो टेम भी बहुत तावला आवेगा भागवान। और टेम तो आ ए गया था आज, पर बीच में पड़ोसी आ गए, मेरा हाथ कुकर रुक गया। ना तो आज उस सन्नी की छह फाड़ कर देंदा मैं। कोई ऐसा बखत बाट हो जिस दिन वो अकेला जांदा हो खेत में, ना उसका घर का कोई चिड़ी बच्चा हो, ना कोई उसका धोरै माणस हो, जब यो काम बणेगा। न्यू सोच सोच के तो बस हाथ ए पीटे जाइयो, ना आवे यो दिन इतना तावली। चिंता ना कर भागवान, इस रोहतास के सन्नी के घर में जब काग ना बुला दिए, तो हम भी असली राजपूत के बीज नहीं। मैं भी नाक में दम कर राख्या, मन्नै लाग्या टेम आ लिया। रे रामचंद्र, तू कड़ै भाई? भाई रामफल। हाँ। तू आड़ै नुए सीला तवा बैठा रहिए, अर वह थारे दुश्मन थारी जमीन पे भी कब्जा करेंगे अर थारे मारेंगे लित्तर फिर। किसी बात कर रहा है तू? उनका नाश करा दूंगा मैं, एक मिनट नहीं लागेगी। और म्हारी जमीन में कब्जा लेंगे वह। आड़ै बैठे बैठे नाश ना हुआ उनका रामफल। आज वह खेत में जा लिए और उन गेल्या कई गुंडे, बेरा ना किस किस नै लेकर जाण लाग रहे सैं और पूरी तैयारी कर रहे सैं तेरी जमीन पर कब्जा करने की। तू चिंता ना करे रामचंद्र, हम दोनों बाप बेटे भतेरे सां उननै, वह चाहे 100 आदमी ले आइयो, अर इब भी हम खेत में जा हाँ। मेरी बात सुन ले रामफल। हाँ। तेरे तै दूर नहीं सैं, चाहे कद्दे आधी रात नै याद कर लिए, तेरा यार तेरी गेल्या खड़्या पावैगा। हथियारां की जरूरत हो, रुपया की जरूरत हो, पाछै ना हट जाइए। सब चीजां ही मौज सै, पाछै बात करांगे, जाण दे इब मन्नै तू। ठीक सै, संभाल काम नै। भाई रोहतास। हाँ भाई। मैं तो तन्नै टोहूं था, पर तू बेरा ना कित सुन्ना होया हांडै है। मन्नै टोह था? के बात है भाई? रामफल कोर्ट में पहुंच रहा है आज। रामफल कोर्ट में गया? अरे वो मेरा के कर लेगा? कोर्ट में कोनी, चाहे वो कड़े भी जाओ, उसनै नू कोनी बेरा रोहतास के चीज है। आज रुपया इसी चीज सै, क्याहें का भी मुंह मोड़ सके सै। तन्नै इस बात का नी बेरा, दो वकील खरीदे अर दो दो पीसे ला के वा जमीन तेरे हाथ तै जांदी रहगी, फेर रह जाइए आड़ैला खानदान नू का नू। भाई किसी बात करे, वा जमीन बिल्कुल भी कोन जावे। उसने दो वकील करे हैं, मैं चार खड़े कर दूंगा। और रही बात पीसा की, रोहतास कने पीसा की कमी कोनी भाई। पीसा की भी कमी कोन्या, तू चार कर चाहे छह कर, बस तेरी गेल्या खड़े हैं, यारी उए ना कर रखी। पर मेरी बात याद रखिए, बदला खून ते पूरा होगा। इस बात की चिंता ना करे भाई, बिल्कुल छोरा आज भी जमा नू डाटे है, लाश बिछा के आवे खेत में, वो पड़ोसी आगे बचा लिए उनने, उनका काम आज ही तमाम होना था। लाश तो एक दिन बिछणी है, चाहे म्हारे मरो, चाहे उनके मरो। शान तै मरणा भी एक जिंदगी मानी जा रोहतास। बिल्कुल सही बात है, लेकिन म्हारा नहीं, मरने उनके हैं। और सारा कुटुंबा नू खत्म कर दूंगा, लाश बिछा दूंगा कि पूरा देश भी नू सुन के कांपेगा कि रोहतास ने यो के काम करे है दुश्मन के सागे। ठीक सै, किमे भी जरूरत हो तो कद्दे भी रामचंद्र ने याद कर लिए। किन्ने गई? एक काम कर, जेळी गंडासी जो भी मिले, काढ ल्या। के बात है, इतने छो में किस तरह हो रहे हो? आज वो दुश्मन रामफल कोर्ट में जा लिया जमीन नाम करवाण खातर। वो के सोचे, जमीन मेरे नाम हो जाएगी। उसने या बात भूल जानी चाहिए। एक मिनट, के बात करण लाग रहे सो? वो तो मन्नै खेत कान जांदे देखे हैं। मन्नै मेरा यार वो रामचंद्र मिल्या था, अर वो कदे भी झूठ कोन बोलै। न्यू बोल्या कि आज वे कोर्ट में गए हैं वकील करणै, जमीन नाम करवाण नै। देख, मेरी बात सुण, के तो वो जांदे होंगे खेत में अर के खेत तै आंदे होंगे, पर खेत का राह ही देखे थे मन्नै, अर उन्नै वो खेत में ही मिलेंगे। खेत में मिलेंगे? अच्छा, वे कित्ते भी मिलो, आज या लड़ाई आर पार होके रहोगी। या तो वे मरेंगे या हम। चल मेरे साथ। चल। बेटा, आज या आर पार की लड़ाई है, घबराणा नहीं है। भिड़ जिए सारां तै। अर यो कुआ एक भी नहीं छोड़ना है, एक भी। अर यो कुहाड़ा सीधा घेट्टी पर जाण दिए, एक में पाणी भी नहीं मांगै। हाँ। और माँ, मेरी बाजू में इतना दम है, यो ना डंडा उनकी नाड़ पे ऐसा मारूंगा। बेटे नै डंडा तो जिद मारेगा, जिद मारण जोगा बचेगा। रोहतास, याद कर ले उस परमात्मा नै। आखिरी टेम काल तेरे सिर पर नाचण लाग रहा सै इब। मैं परमात्मा नै याद नहीं करूंगा, परमात्मा कन थमनै भेजूंगा आज, ईब, इसे टाइम। बूढ़ा, नींद लेके आया है, सपना देख्या होगा। बेटा, तू डट जा, थोड़ी शांति राख। अरे इस खून नै इतना उबाळा ना मारै, इतना जोश नहीं है थारे खून में। थम किस तै भिड़ रहे हो, डरो परमात्मा तै, आखिरी टाइम कुछ प्रार्थना कर ल्यो। अच्छा, अच्छी जुनी मिल जा थमनै। डटी रह, घणी ना छाती पाड़ै। अरे ओ रांड के गुलाम, किसनै कह परमात्मा याद कर ले, अपणा टेम काढ ले, टेम। अरे ओ रामफल, आज तू रांड का गुलाम कह, वे दिन भूल गया के? कोडा कोडा भाज की जान बचाई थी इस रोहतास तै। आज तेरे सामने वो रोहतास खड़्या है। वो तू लुगाई आले काम करे थे, मर्द माणसां तै आज टकरावैगा। रोहतास, अपनी जान की सलामती चाहवै तो तेरे इन कुतरुआं लेके मेरी जमीन आज खाली कर दे। ना मेरे हाथां तै आज थारी कुणबा घाणी होणी पक्की सै, भगवान भी नहीं टाल सकदा आज थारी मौत नै। अरे ओ, आवाज नीची कर, मेरे बाप के सामने इतनी तेज आवाज में ना बोलै, नहीं तेरी या जबान काट के तेरे हाथ में पकड़ा दूंगा। के तेरा बाप तोप ले रहा सै, हाथ में पकड़ा दिया, जबान तो थारी खींच लेंगे इब। चले जाओ उल्टे घरां, ना कुड़मा घाणी करवाओ। ना, खींच के दिखा तू मेरी जबान, और यो एक लठ पड़ेगा ना। छोरे, घणा ना बोलै। ले जा तेरा इस पिलूरा नै, ना तो झोली में घाल के ले जाणा पड़ेगा थोड़ी सी देर में। और ये के कमाल देखे, लाश जाओगी थारी यार पे। सारी जाओ। छोरा, मेरा बेटा मार दिया। स्याणा, बोलता क्यों ना तू? के हो गया तेरे? खड़ा हो ना, उठ। बाबू, बाबू। सनी, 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 उठ बेटा। सुन, बाबू। सुणै के? बाबू, खड़े हो ना। खड़े हो लो। उठ बाबू, उठ। अरे उठ लो। देख, देख, ये मार दिया मन्नै। देख लो, खड़े हो। बाबू, तेरा बेटा ना बोलता, खड़ा हो ले। उठ ले बाबू। अरे, अरे, या जमीन तो आड़ै रहगी, पर तम तो ना रहे। कौण बरतेगा इस जमीन नै भी? कौण बरतेगा? माने नी तम, मन्नै खूब समझाए हैं, पर तमने भी ये चढ़ा चढ़ा के आज इनकी लाश खेतां में बिछवा दी। शर्म करो, क्या होगा इस जमीन में, तमने न्यू बेरा है? इसमें झुंड जामणे हैं, झुंड। ना। इब इनकी कब्र बणा लियो आड़ै, थारै शांति पड़ ज्यागी। सनी, उठ बेटा, देख तेरी माँ जगाण लाग रही तन्नै, उठ। देख ये किल्ले अपणे होगे बेटा, इब आपां नै कोई रोकणिया कोनी बेटा। कोई रोकणिया कोनी। सही अपने हो गए थारे। इब खूब बरतियो और बो लियो इस जमीन में इनके हड्डां ने।